सुखवंत सर, आप बोलते हैं हमेशा हम आपके पास आएंगे। हाँ, नया रायपुर। ये नया रायपुर, लेकिन आप आते ही नहीं हो। बिहार के मन ओकर ददा का काय काय आन आन के बसाही का छत्तीसगढ़िया मन, हैं? शहर के आदमी ला जगह मिलत हे, गांव के आदमी ला जगह नहीं मिलत हे। आज छत्तीसगढ़ के आदमी के आज बिगाड़ करत हे अंधा मन ह, आज अंधा बन गए हे, सरकार बने नहीं है मोदी, अंधा बन गए हे। पुनर्निवास कागज का दिया था, वो जमा किया था एनआरडीए में, हमको उसका जवाब नहीं दिया, बराबर तोड़ दिया हमारा। कागजात सब जमा है वहाँ एनआरडीए में, और पैसा कौड़ी सब अपना घर में दब गया, राशन पानी सब दब गया। हमको खाना पीना से अभी व्यवस्था कुछ नहीं है। हाँ। घर में दबे भाई सामान, हाँ। ककरो घर में से ना सामान निकले नहीं है, और वो तो आदमी खुद धक्का मार मार के निकालत हे, चलो निकलो, चलो निकलो, वो आदमी तो धक्का मार मार के निकालत हे। और पूरा पुलिस मन ला धर के आए, पुलिस फौजी सब ला धर के आए। ये सब कल के 12 बजे। हाँ, कल कोई खाना पीना नहीं खाए, पूरा सब लोग लइका सब भूखे हवय और सबके बाल बच्चा सड़क में हवय। मोदी अंधा बन गए हे, काकरो दुख सुख ला देखत नहीं है मोदी हा। में एक आदमी अंदर करे, काली गाड़ी भर के लेगे रही। एक गाड़ी भर के लेगे रही। हाँ। सब आदमी लेगे रही से, लेडीज जेंट्स सब गे रही से, हाँ। गाड़ी सब ला ना एक गाड़ी भर के लेगे रही से। और वो सांझ के ना 7 बजे छूट के आए। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन अभी आए हन नवा रायपुर म। जब आप मन यहाँ के मंजर ला देखो ना, त आप मन के आँखी ले आंसू निकल जाही। नान नान लइका मन बेघर हो गे हे। अउ सोच सकत हो आप मन, ठंड के समय में पूरा परिवार ला बेघर सोना पड़त हे बाहर में। जेन क्षेत्र में जाथन, तिही क्षेत्र में हमन ला अइसे सुनाई देथे, छत्तीसगढ़ में अइसे हो गे हे, सरकार के जेन दबदबा हे, बुलडोजर चलो अभियान ह तेजी से चालू हो गे हे। अब बात करबो दीदी मन ले। दीदी, पहली बता, तुहर जगह जो नोटिस आए रहिस हे, वो कब के नोटिस आए रहिस हे? हमर मन जगह 26 तारीख के, मतलब, 26, हाँ, 26। जब नोटिस आए रहिस हे, त आप मन वो नोटिस ला धर के यहाँ के पार्षद, विधायक, काकरो जगह गे रहे हो? हाँ, गे रहे। का कहना रहिस ओकर? अब बोलिस हे, ये मतलब विधायक जगह गे हन, वो भी बोलिस हे, गरीब यहाँ के विधायक कौन है? बताओ तो। सर। बोलिस सर, हमको, आपको रोकवा दिया जाएगा। हाँ। मतलब वो बोला था, बात करेंगे, बस बात करेंगे, ऐसा बोला। अच्छा। या मतलब दिसंबर के 26 दिसंबर होता है क्या? उसी में बोला था खुशवंत सर के रोकवा दिया, रोकवाते रोकवाते इतना दिन हो गया, आज कौन सा? हाँ, आ रही, आ रही। हाँ। जब अब काबर वो विधायक मंत्री मन नजर नहीं आवे? अभी विधायक मंत्री मन के अब कहाँ नजर आही? अब दिल्ली चला गया। कहाँ नजर आही? दिल्ली चल दी, बम्बे चल दी। आप मन का करहू? अभी तो बाहर हो गए हो, बेघर हो गए हो। कुछ बोले हे कि एकर बदला में दूसरा घर देबो? नहीं, हमन ला कुछ नहीं बोले, कुछ नहीं बोले। अब आप मन का करहू? अब का करबो बता, अब रोड म रहिबो। कितना घर टूटे हे अभी? 14 घर टूटे हे। हाँ, तो 14 घर के आदमी रोड म रहिबो। 14 घर के जोन परिवार हे, तेमन ह सब रोड म रहू अभी। हाँ। हैं? तो जब अतना बड़े घटना हो गे, तो एला लेके आप मन ह काकर काकर दरवाजा खटखटाए हो? पहले तो विधायक के जगह। सब घर के हम विधायक मन घर। सबके दरवाजा खटखटाए हन मैडम। यहाँ के जो पार्षद हे, तेन का कहत हे? आ रहिस, आ रहिस। अंदर कर दे। हाँ। अंदर रहिस ना, ओमन ला लेके रहिस हे। ये मग सरपंच अंदर रहिस हे, अउ सचिव नगर, सचिव सरपंच सब अंदर रहिस, काली सब ला भर के लेगे रहिस एक गाड़ी। अउ वो मन ला भर के लेगिस हे, ओकर बाद गाड़ी चला हे। हाँ। अच्छा। ओकर रहत ला गाड़ी नहीं चलिस। तो ओमन ला धर के लेगिस, अउ अंदर काबर हाँ, वो मन छेकत रहिस हे। तो ये मन हवे, तो ये मन ला टोरन नहीं देवत हे। टोरन नहीं देवत हे, तो ये मन ला धर के लेगो, तब गाड़ी चालू करहूँ कहिके ना, उही मन ला पहिली लेगवा हे। हाँ। अउ घर के टोरत ला ओमन ला लाने नहीं हे। तोर कतना झन लोग लइका हे? मोर सात झन हे। सात झन हे? हाँ। अउ सब अब बेघर हो गए? हाँ, सब बेघर हो गए। अब हमन कहाँ जाएंगे, छोटा छोटा बच्चा लेके? हाँ, तो बच्चे लोग सब पढ़ रहे हैं यहाँ। हाँ। और सब चीज बंद गया है, तो कहाँ जाएंगे हम लोग? हाँ। हाँ। हाँ, हाँ। है ना, जनता ला मारे के कोशिश हे, तबे कहात भाई, जनता घर ला फोरत हे तो जनता जाही, जाही कहाँ? कहाँ जाही? ओकर नान नान बच्चा धर के कहाँ जाही भाई? वोट मांगे के दिन में दीदी बहिनी के घर घर में आवत हे, अउ जब फोरे के दिन होथे तब बाल बच्चा सुद्धा घर ला निकालत हे, हैं? डेना खींच खींच के घर ला निकालत हे। हम तो वोट नहीं देंगे सर, अब वोट किसी को नहीं देंगे। अंधरा बहरा कनवा सरकार हे। छत्तीसगढ़ के वासी हन कि कहाँ के हन हमन ह? छत्तीसगढ़। हमन बिहार, उड़ीसा, राजस्थान, दिल्ली, बॉम्बे के, छत्तीसगढ़ के वासी, छत्तीसगढ़ में जगह नहीं देवे तो कहाँ जगह देवे? हाँ। हाँ। हमन छत्तीसगढ़ के वासी, छत्तीसगढ़ में जगह नहीं देवे तो कहाँ देवे? हाँ। सरकार से सवाल हे कि छत्तीसगढ़ के आदमी मन ला छत्तीसगढ़ म घर नहीं मिलही त कहाँ जाही? सबसे बड़े सवाल हे, अउ सरकार ला एकर जवाब देना पड़ही। बहुत सारा मीडिया वाले मन कवर करके गे हे, जितना भी मीडिया वाले मन कवर करके गे हे, सबके एक ही सवाल हे कि छत्तीसगढ़ में अगर छत्तीसगढ़िया मन बर घर नहीं हे, त कहाँ जाही? इहाँ लोग लइका मन पढ़त हे, इहाँ नान नान लोग लइका, नान चन कुंदरा बनाए रहेन, तहू ल टोर दिस, त कहाँ रही लोग लइका मन? कम से कम गाली दे ले, कहीं नहीं बोलबे ते। शहर के आदमी ला जगह मिलत हे, गांव के आदमी ला जगह नहीं मिलत हे। बिहार के मन ओकर ददा का काय का आन आन के बसाही का छत्तीसगढ़िया मन, हैं? आज छत्तीसगढ़ के आदमी के आज बिगाड़ करत हे अंधा मन हा, आज अंधा बन गए हे, सरकार बने नहीं हे, मोदी अंधा बन गए हे। मोदी अंधा बन गए हे, काकरो दुख सुख ला देखत नहीं हे मोदी हा। वोट लेने के सरकार बने हे, छत्तीसगढ़ के भगा के आन देश के लान के ककरो बर खाए बर नहीं हे, ककरो बर पिए बर नहीं हे, हैं? पानी भी, लाइट भी, सब काट दे हे। दू रोटी खाते कहाँ त जाबो, जाबो हमन कहाँ भाई? मोदी अंधा हे। चारों तरफ घेरा थे। अंधा हो गए हे। इधर है, जब घर को तोड़ा गया, जब उसका घर को बिगाड़ा गया, तो उसकी भर्ती कौन देगा? क्योंकि बच्चे मर रहे हैं भूखे प्यासे, घर के बेघर हो जा रहे हैं। सरकार अंधी है क्या? सरकार बसाती है कि तोड़ती है? सरकार से मुझे ये जवाब चाहिए। जब किसी का घर तोड़ना है, तो उसको घर पहले सुविधा बना के दिया जाएगा, उसके बाद घर को तोड़ा जाएगा। हमारा पैसा दब गया, हमारा सामान दब गया, हमारे बच्चे बाहर सो गए, बच्चे स्कूल नहीं जा पा रहे, उसका मजदूरी सरकार देगा कि खाना देगा? सरकार इसका क्या न्याय निकाल रहा है? भाजपा सरकार नहीं आएगा। पंजा जिंदाबाद रहता है जब तक छत्तीसगढ़ हमारे साथ रहता है, और श्री राम का भी आशीर्वाद रहेगा जब तक पंजा हमारे साथ रहेगा। जिएंगे, बताओ। सारी जमीन ला लूट लिस, सारी घर दुआर ला लूट लिस, कहाँ जाही छत्तीसगढ़िया मन? पागल सरकार है, पागल सरकार। मोदी पागल हो गए है साला। गरीबी को हटाओ नहीं, गरीबी और गरीबों से नफरत है मोदी को। गरीब और गरीबों से नफरत है मोदी को। पागल हो गए हैं मोदी। अब मोदी अब आही सारा। हाँ, हाँ, कहीं गलत होई तो मत डालो। सुने सर, गलत होई तो मत डालो, और तुम्हारे ऊपर है ना? सुखवंत सर, आप बोलते हैं हमेशा हम आपके पास आएंगे। हाँ, नया ये नया रायपुर, लेकिन आप आते ही नहीं हो, आते ही नहीं हो। हमेशा बोलते हो मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, आने का टाइम दे के भी नहीं आते हो। दिल्ली चले गए या कहीं भी चले गए, लेकिन हम लोगों को मात्र वादा करते हो, लेकिन हमारे साथ नहीं देते हो। सुखवंत साहब जी, आप ना कोई भी प्रकार से ना एक गरीबों का साथ नहीं दे रहा हो, हम लोगों का साथ नहीं दे रहा हो कोई भी प्रकार से। मात्र वादा कर रहे हो, झूठा आश्वासन देते हो, लेकिन साथ नहीं दे रहे हो। कांग्रेस पार्टी के, लेकिन एक कांग्रेस और भाजपा के बीच में हमन पिसात हो। सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद।